महेश साहनी लेके हरदम घूमे लकाटा छोड़ी तो सुना बात हई हाँ लेके हरदम घूमे लकाटा छोड़ी तो सुना बात हई तो हई रंगदार हाथ में हथियार तोर मत पगली निषाद हई तो हई रंगदार हाथ में हथियार तोर मत पगली निषाद हई गुंडा गर्दी के चक्कर में कितना जन बर्बाद भई तो हई रंगदार हाथ में हथियार तोर मत पगली निषाद हई तो हई रंगदार हाथ में हथियार तोर मत पगली निषाद हई महेश चाय किलोरा कहीं रोकिलो साथ तू गोली बारूद बोली कबले सुना अपना माई से झूठ नहीं छूटी हमारे साथ बंदूक गोली चाहे एकरा खातिर केहू के तनो बोली तोहर बदोसर हमर बदोसर नाही हम एक जात हई तो हई रंगदार हाथ में हथियार डर मत पगली निषाद हई हई रंगदार हाथ में हथियार डर मत पगली निषाद हई निषाद हई डीजे महेश मल्लाजी तिलोरा बाजार सिद्धार्थनगर डीजे महेश कहानी आई थे। हम जानी ले बराबर घरे के हो कब ये ना बात बात डरे के हो हई असहु जितेंद्र जिगर वाला भी सिकंदर केहू से न डरे वाला होखे नदी हा बबू पूछऊ तोहरा पर विश्वास हई तो हई रंगदार हाथ में हथियार डर मत पगली निषाद हई हई रंगदार हाथ में हथियार डर मत पगली निषाद हई लेके हरदम घूमे लकाटा छोड़ी तो सुना बात हई हई रंगदार हाथ में हथियार डर मत पगली निषाद हई हई रंगदार हाथ में हथियार डर मत पगली निषाद हई डीजे महेश राजा चाय किलोरा।